बंजारा व्हिडिओ देखे सारू सुनील राठोड ढोलकी वादक ये यूट्यूब चैनलेन सब्सक्राइब करो, लाइक करो, कमेंट करो, शेयर करो। विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय। संत शिरोमणी सेवालाल महाराज की जय। गुरुवर्य प्रेमदास महाराज की जय। बोलो रे, बोलो रे, गोविंद गोपाल बोलो रे। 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 उपकारेरो फेड करो, नर जलमेन उद्धारो। वा, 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 वा। खोलो रे, खोलो रे, कानेर कपाटी खोलो रे। बोलो रे, बोलो रे, गोविंद गोपाल बोलो रे। वा भाई, वा, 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 वा। आओ, बामणो वेताणी आयो छी, आयुष्य उसना लायो छी। चालो रे, चालो रे, छोड पसारो, चालो रे। बोलो रे भाई, बोलो रे, गोविंद गोपाल बोलो रे। वा, वा। मालक पालक चालक छ, महादेव ब्रह्मा बालक छ। लेलो रे, लेलो रे, उद्धारे वास नाम लेलो रे। लेलो रे भाई, लेलो रे, उद्धारे वास नाम लेलो रे। ओ। तारे वाळो दाता छ, अमरनाथेरी कथा छ। तोलो रे, तोलो रे, अनुभवेती तोलो रे। बोलो रे भाई, बोलो रे, गोविंद गोपाल बोलो रे। वा, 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 वा। प्रेमदासरी तुकारी, ही जवानी छ वेदेरी। वा, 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 वा। बोलो रे भाई, बोलो रे, गोविंद गोपाल बोलो रे। बोलो रे, बोलो रे, गोविंद गोपाल बोलो रे। हाव, हाव, हाव। चराचरेमा वास करेवाळ आदिमाया शक्ति, जगद्गुरु श्री संत शिरोमणि सेवालाल महाराज, मठाधिपति ब्रह्मचर्य सद्गुरु भगवान बाबाजी, अखिल भारतीय बंजारा कवि गुरुवर्य प्रेमदासजी बाबा, उस प्रमाण हमारे राधाबाई बंसी आडे, ये हमार मातोश्री स्वर्गवासी वेगी, आज ओन 13 दन वेगे, आणि ओ निमित्तेती आत ये आडे परिवारेर दुःखेर माई सहभाग वे सारू आत गामे गामेर भजनी मंडळ आमेलेच, महाराज लोक आमेलेच मेरे भाईयो। गुळकंड तांडेर, वाटूर तांडेर, ये सारी हसाबी, नसाबी, कारभारी, डाये, साणे, सरपंच, पोलीस पाटील, ओनुरो मंडळ, ये सारी मंडळी आत दुखेर माई सामील वे सारू आमेलीच मेरे भाईयो। आपणे सेरे सामुती प्रभु परमात्मान अतराज प्रार्थना करबो, प्रभु, एक तारे द्वारेर माई एक जीवात्मा आयेच, जीवात्मान चिरकाळ शांती मळ। असे प्रकारेती वाजा गाजारे दृष्टिकोणेती, नंगारारे आवाजेरे ध्वनीती तान तोन प्रार्थना करेचा, प्रार्थना। श्रद्धांजली करू अर्पण निमित्त भजन। श्रद्धांजली करू अर्पण निमित्त भजन। वा, वा। श्रद्धांजली। वरतो पक्षी वडन चले गो। ओरे कामेरो फळ लार रे गो। पण वारसाना दुखी करना करो छो भजन। ओ। वा, वा, वा। ओ, वडतो पक्षी वडन चले गो। ओरे कामेरो फळ लार रे गो। पण वारसाना दुखी करना करो छो भजन। अरे वा। हाव, हाव। मरावे परी कीर्ती रूप उरावे। सारी वारसाना दुखी करन चलेगी हमारी याडी। परंतु मेरे भाइयों, आपणेन सारी छोड़न चलेगी, छोड़तानी चलेगी। जगेर रीच, दुनियार रीच, बलावाळो बला लीदो, बलावाळो बला लीदो, आपणो काई लगो, काईच कोनी। परंतु मेरे भाइयों, कीर्ती रूपेती जिवंत छ, जिवंत छ, वरो नाम शिल्लक छ, नाम शिल्लक। बेटा बेटी परिवार मोठो, ना बोले ना मळे नी होठो। असी मोह मायारी घडना करो छो भजन। अरे वा। बेटा बेटी परिवार मोठो, ना बोले ना मळे नी होठो। असी मोह मायारी घडना करो छो भजन। वा रे जोडी। हाव, हाव। मेरे भाई, असे विचारेती बेटा बेटी सारी परिवार, आडे परिवार छोड़तानी चलेगी मारी याडी। परंतु निसर्गेरो नियम छ करतानी जडन घडन चालेवाळो छ। जेन जन्म छ वन मरण छ, असे विचारेती दन निकळ छ डुबे सारू, बापू केतो तो एर पुरावो। दन निकळ छ डुबे सारू, जन्म छ मरे सारू। ओच वसेच प्रकारेरो जडन घडनेर दृष्टिकोण निसर्गेरे नियमेनुसार याडीन मातोश्रीन प्रभु परमात्मा बला लीदो, बला। ये हमारे भजनी मंडळेन, हमारे याडीरो मोटो बेटा साहेब हमारो सुभाष रावजी आडे मुंबई, एनुर सामती हमारे मंडळेन 501 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद छ, धन्यवाद छ। श्रद्धांजली करू अर्पण करू छो भजन। अरे वा। निरंकारी मारुतो नाहक। सहन करेर शक्ती द दुःख। पण परिवार सुखी करेन करो छो भजन। वा रे जोडी। हो, निरंकारी मारुतो नाहक। सहन करेर शक्ती द दुःख। सारी परिवार सुखी करेन करो छो भजन। वा, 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 वा रे। हा, मारे फुफा भीमराव राठोड पोखरी तांडा, ए आपणे परिसरेर माई, ए मलकेर माई, अखिल भारतीय बंजारा कवि गुरुवर्य प्रेमदास बाबार सेन दर्शन घडावाळो भीमराव फुफा पोखरीवाळो। आणि ऊ प्रेमदास बाबारो आणि ऊ शिष्य छ आणि आपणेन खूप काही मार्गदर्शन करेन लगाडो मलकेर माई। आणि आपणे मलके पेलो दर्शन जो घडाय तो भीमराव राठोड, भीमराव फुफा पोखरी तांडा, ए साहेबेन 201 रुपया सप्रेम भेट देवाचा। धन्यवाद, धन्यवाद। ये हमारे समदी लहू नुरा आडे, एनुर सामुती हमारे भजनी मंडळीना 151 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद छ, धन्यवाद छ। श्रद्धांजली करू अर्पण करू। अरे। ओ, सामुदायिक प्रार्थना तोना। प्रभुराया तारो छ चिंतना। सबुरी रो मळाद स्थान करो छो। सामुदायिक प्रार्थना तोना। प्रभुराया तारो छ चिंतन। हो, हो, हो। भगवानेन प्रार्थना करा, प्रभु परमात्मा तारो चिंतन छ। तारो चिंतन छ, ये नामेती, ये रूपेती। तोन हाक माररेचा, तार हाक माररेचा, तार, मेरे भाइयो, तार स्तुती कररेचा, तार धावा कररेचा, तार वर्णन कररेचा, काई कररेचा, का कसे सारू? आत्मा छ, आत्मा छ, वोन अविनाशी छ, परंतु चिरकाळ शांती मळ, चिरकाळ शांती। ये हमारे भजने संदर्भेर माई हमारो समदी शंकरराव आडे, एनूर सामुती हमारे भजनी मंडळीना, हमारे मंडळीना 101 रुपया सप्रेम भेट दिना। धन्यवाद छ। धन्य। श्रद्धांजली करू अर्पण करू। सामुदायिक प्रार्थना तोना। प्रभुराया तारो छ चिंतना। सबुरी रो मळाद। श्रद्धांजली करू रे अर्पण करो छो भजन। हाव, हाव। असे विचारती प्रभु परमात्मान एक धावा करते हुए, प्रार्थना करते हुए, मेरे भाइयों, ये भजने संदर्भेर माई हमारे समदीराम, हमारे समदीर, मन वाटच भेनोई, साळ, एनु सामुती विठ्ठल राठोड पोखरी, याडीरो भाई, एनु सामुती हमारे मंडळीना 101 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद छ, धन्यवाद छ। अंकुश राठोड, मोसा तांडा, एनु सामुती हमारे मंडळीना 51 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद छ। शांताबाई भीमराव आडे। हा, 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 हा। शांताबाई भीमराव, हा। शांताबाई भीमराव आडे, एनु सामुती हमारे मंडळीना 51 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद छ, धन्यवाद छ। करतानी मेरे भाइयो, दुखेरो मळावा भरो मंडपेरे माई। मावो काई केनी बापू लाए काई कोई। ए भाई बेना बेटा दुखे माई हो। दुखेरो मळावा भरो मंडप। हाव, हाव। लाय सरीक वस्तु छेनी पण वर्णन करचा संत लोक। भेटो काई? अरे आपणे मुंडांग चलेगो, काई लेगो? कान जागेर जाग। हा, कान जागेर जाग, डोळा जागेर जाग, नाक जागेर जाग, हात जागेर जाग, से जागेर जागच। पण लेगो काई? काई लेगो? मेरे भाइयो, अखंड जे धोणी छ, जे चादरी छ हाऊ झल लेगो। करतानी के लागे, दुखेरो मळावा भरो मंडपेरे। 13 दन वेगे याडीर मूर्ती दिसेनी। कुण लेगो कता रेगो पतो केनी। गुणगारो भजन माहिनी हो। वा भाई रे। वा, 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 वा। हो, हो। याडीर मूर्ती दिसेनी। कुण लेगो कथा रे घी पतो केहेनी। कुण गारो भजन माहिनी हो। अरे वा। हा, हा। हा भाई रे। हाव, हाव। आज 13 दन वेगे मातोश्री चलेगी। आखीती दखायनी, काही प्रयत्न किदे, धरती आसमान एक जरी करलिदे, परंतु मूर्ती दखायवाळ छेनी, दखायवाळ। ये भजने संदर्भेर माई हमारो समदी, ओनुरो चिरंजीव, मोटो चिरंजीव, नितीन रोहिदास आडे, हमारे संतोषेर साळो, एनुर सामुती हमारे मंडळीन 101 रुपया सप्रेम भेट देणे मच। धन्यवाद, धन्यवाद। बेटा बेटीरो याडी तुटगो आधार। याडीर माया घणी परमपार। मूर्ती दिसेनी डोळा माहिनी हो। वा, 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 वा। ओ, बेटा बेटीरो बापू तुटगो आधार। याडीरी माया घणी परमपार। अन मूर्ती दिसेनी डोळा माहिनी हो। अरे जोडी। वा, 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 वा। हाव, हाव। ये भजने संदर्भेर माई हमारे समदीरो नानक्या चिरंजीव, रोहिदास आडेरो नानक्या चिरंजीव निलेश आडे, ये हमारो संतोषेरो नानक्या साळो, एनु समज हमारे मंडळीन 101 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद छ। हा, श्रीराम मामा राठोड, ब्रह्मनाथ तांडा, एनुर सामुती हमारे मंडळीन 101 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद छ, धन्यवाद छ। दुखेरो मळावा भारो मंडपेरे। छोटू वेना बेसागी तो खुर्ची ऊपर। शेटेरा श्रद्धांजली देरे धपकार। तारो बोलेरो आवाज काने माहिनी हो। हो, हो, छोटू वेना बेसगी याडी खुर्ची ऊपर। शेवटेरा श्रद्धांजली देरे धपकार। तारे बोलेरो आवाज काने माहिनी हो। वा रे जोडी। हा, हा। हाव, हाव। याडीरो फोटो खुर्चीर उपर मेल दिने। आणि ओर दृष्टी, ओर विचार, ओर सारी आचार विचार ध्यानेर माई फररोच मेरे भाईयो। काहीच शेवटेरो, काही छेनी, मरावे परी कीर्ती उपरावे, करताय साधू संत केलागे मेरे भाईयो। हा, ये हमारे भजनेर, ये संदर्भेर माई हमारे भजनी मंडळीन गणपत गुरुजी आडे, एनुर सामुती हमारे मंडळीन 51 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद छ। अर्जुन कनीराम राठोड, गुळखंड तांडा, एनुर सामुती हमारे मंडळीन 51 रुपया सप्रेम भेट छ। धन्यवाद छ, धन्यवाद छ। दुखेरो मळावा भरो। वा, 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 वा। हो, हो। अन्नदान नामदान याडी रे नामेरा। आशीर्वाद देजो याडी सेन भरपूर। कवी केरो भजनेर माहिनी हो। अरे वा। महाराज, म रातेनच के लागो तो एक कडची शिल्लक घालजो मन करता। हाव। मांगन खारो छू नी, चोरन थोडी खारो छू, मांगन खाळेन कोई काई केनी। काई गाऊ याडी रो गुणा हो। काई गाऊ याडी रो गुण, बेटे बामण कर रे ध्यान, बेटा लागी रोये ना। याडी रो सेवटे रो दाना। सतवे म वेगी विलीन, चलेगी छोडन राम राम, चलेगी छोड। काई गाऊ याडी रो गुणा हो। काई गाऊ याडी रो गुणा, बेटे बामण कर रे ध्यान। बेटी लागी रोये ना। याडी रो सेवटे रो दाना। गोडी केरी केणा केना। सतवे म वेगी विलीन, चलेगी छोडन कुणसे गामे ना राम राम, कुणसे गाम। हो, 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 हो। करतानी मेरे भाइयो, एक एक शब्द याडीर हरदारे छ, सारी परिवार दुखेर माई भरो छ, हरद करतानी डोळार माई अश्रू नावडेनी, करतानी असे विचारे रो, तीन कुळेरो कीदी उद्धार हो। तीन कुळेरो कीदी उद्धार, मांडवा हारो गार वेती सिलदार, नाती पोत बेटा बोडी। छेनी देख चारी वडी। लगागी सेन ओरी गोडी। कामेर घरे ना छोडी रे वो बेटा गोडी चलेगी याडी राम राम चलेगी। तीन कुळेरो कीदी उद्धार हो। वा, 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 वा। तीन कुळेरो कीदी उद्धार, मांडवा हारो गार वेती सिलदार, नाती पोत बेटा बोडी। छेनी देख चारी वडी। लगागी सेन ओरी गोडी। काई मेरो घरे न छोडी रे बेटा गोडी चलेगी याडी राम राम चलेगी। हो, हो, हो। तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे। काई के लागे संत गुलाब महाराज, तुका म्हणे माय बापे अवघी देवाचीच रूपे। हा, माय बाप केवळ काशी, त्याने न जावे तीर्थासी। हनु साधु संत के लागे, काशी कावडची याडी, मेरे भाइयो, याडी आणि बाप चलेगी छोडतानी वघाडे पडगे। कवडाई जरी विद्वान वे, तम हम सारी विद्वान वे, पिसावाळा वे, धनवान वे, परंतु वघाडे वघाडे वेगे। जे छेंडी वेती ती हाऊ चलेगी, छेंडी वेती ती चलेगी, चलेगी। घराणो आडे कुळेरो। घराणो आडे कुळेरो, वेतो शंकारो बोल लायकीरो, संसार मांडी मूळ पाया। दुःख भोगीची जाई काया। काय बर तोड नाकी माया। अन बोला चलेगी काया रे तारी छाया। कामेर माया तोडगी मेरे भाइयो, करताणी मेरे भाइयो, की पामण आवच देख एक विशेष। कनेर पामण जर आवगे, घरेम बसारन खरावच, पण तम ध्यानेम रखाडो, एक वात कूचू म। कनेर पामण जर आवगे, भरपूर धापन खराव, पण आंगणेम बसारन खराव, म्हणजे आखीम आयेनी केरी। आंगणेम बसारन खराव, थोडी एक कडची शिल्लक वाढ दो, आंगणेर माई। म्हणजे ओन काय वाटच की बा जसो म आंगणेम खान, पण ओन आंगाडीच के जरो, तो आंगणेम बसारन खरायचा, पण धापन खरावचा। आणि जेन काय जरा जर आंगणेम बसारन खरायचं, ओन काय थोडं थोडंसं ध्यान रच ओर ओन घरेम बसारन खरायरो, घरेम, ऊ वतराज मोठो, मन घरेम बसारन खराय। आणि काय छेनी, आध आध कडचीच वाढे मामा ओन। आणि ही भार बसारे आंगणेम जे काय खरायचं, धापन खराय म्हणून। हायनुच। तो म आंगणेम आयरो बेसन खारो, हायनु करन समजलो तो। हा, तो ई हाय शेवट वे जावच नी। हाय, हाय, अधुरो कू काय छोडे। 1.5 मिनिट, 1.5 मिनिट। शिवाजी राठोड गारटेकी तांडा, एनु समज हमारे मंडळीना 51 रुपया सप्रेम भेट आवच। धन्यवाद। जगजननी याडी रो प्रेम हो। जगजननी याडी रो प्रेम वेती महान, वेनी वर्णन तारे सारू वेला भोगी। सेना छोडन चलेगी। याडी आशीर्वाद देगी। देवताम विलीन वेगी, कीर्ती लार रेगी, अमर वेगी। राम राम अमर। प्रेमेती सेती मिठो बोला। प्रेमेती सेती मिठो बोला, सेन लेन चाल वेती ती ढाल, नंदर नाती पोते पा। सणाई वेल मांडवा पा। काय मेरा छोडी तिरी तापा। आशीर्वाद हात माते प वेनी मोत माप छेंडी प्रेमे पा, राम राम छेंडी प्रेम। हो, हो, हो। आडे परिवारेरो, आडे कुळेरो, जे वेलची मांडवा प चढाई, हरोगार बनाना की मातोश्री मेरे भाइयो, लकडी लेन पुठेर लार बेठे वेरेचा, काहीच कर। काहीच कर, काही उपयोग छेनी। आणि हानू बळजबरीती वात रेनी बरोबर। बळजबरी नाही बलाय तरी चल जाणू लागच। गलत छ। बरोबर छेनी। हाई नारदेर गादी छ, किमतीवान वस्तू छ ई। करतानी येन किमते सरीको रखाडो नी। किमते सरीको रखाडो, किमते सरीको रो। गादी केर छ ई ध्यानेम रखाडो। बळजबरीती धा जाव मत कती। हा, हाई सेती महत्वेर पायाचा महत्वेरो। बेटा बेटीर आधारा तूटो। बेटी बेटार आधार तूटो, याडी वेगी रूटो, अनाज वरो खूटो, काय मेरे छोडन चलेगी। आछी शिकवण देगी। संसारेम कष्ट भोगी। श्रद्धांजली करू अर्पण, निमित्त भजन करू गुणगान, राम राम करू। बेटी बेटार आधार तूटो, याडी वेगी रूटो, अनाज वरो खूटो, काय मेरे छोडन चलेगी। आछी शिकवण देगी। संसारेम कष्ट भोगी। श्रद्धांजली करू अर्पण, निमित्त भजन करू गुणगान, राम राम करू गुण। हो, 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 हो। असे विचारते मेरे भाइयो, वो मातोश्रीन शेवटेर भजनेर माईती, शेवटेर चरणे माईती श्रद्धांजली अर्पण करतो हो। प्रभु परमात्मान प्रार्थना करतो हो, के प्रभु परमात्मा की खरोखर जीवात्मा तारे द्वारेर माई आयस, चिरकाळ समाधान मळ, चिरकाळ शांती मळ, आछ जागा मळ, असो भजनेर रूपेती प्रार्थना करतो। म मारे पुरता कार्यक्रम समाप्त करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।